एक और चेहरा बताओ तनी। हाँ चेहरा पढ़े के जीवनी बताओ के दुई आदमी जिम्मा ले बड़े भारत देश में के एगो बागेश्वर महाराज जी। हाँ आ दूसर का गोलू राजा। गोलू राजा मंच पर बताई है भोजपुरी के गायिका लोग के नृत्यांगना लोग के। हाँ जी। अब बागेश्वर महाराज जी पूरा दुनिया के बताओ। सही बात। तू कल राते का कहले बड़ू आज बताओ तनी। हाँ जी। के कर बनवलू हा अरे बहनिया ये गोरी अरे तक्का हवा लटैल हा और हनिया ये गोरी बताओ कहाँ लौटाइल हा? बताओ पटना में कि विंध्याचल में कि कलकत्ता में कि आरा में सोना गाछी कुछ तो कोई ले बड़े के कर बनवलू हा बहनिया ये गोरी के कर बनवलू हा बहनिया ये गोरी के कर बनवलू हा बहनिया ये गोरी के कर बनवलू हा बहनिया ये गोरी। हाँ जी। अब भोजपुरी में पूछो अरे कि कहला सराइल हा अरे कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी। एगो कल्पना जी गीत गौले रहली हा। हाँ जी। बड़ी सुंदर उनकर जवाब नहीं खे भोजपुरी में प्रीति ना ना ये बतिया हमें से कहत नहीं कि हमें सेट कर जाई। 500 रुपया के पुरस्कार चंदन यादव जी देवे वाला बानी ऐसे के बेरा पटू देला हमरा आप के। कोरसो वाला के 100 कल्पना जी कौन गीत गौले बड़ी कई सैया मत जा तू सूते दालानी में सैया मत जा तू सूते कि अल्लाह पूछो तनी। हाँ। अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी अब भोजपुरी में ही गई। हाँ जी। बताओ कहाँ के रहे तोरा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी के रहे कि हितई के रहे। सही बात। ये हमारा कवि जी जय हो कोई से लेके देता है कवि भैया खेखर मामा से हितई के हो कि रहे गाँव के छोरा प्लीज गिव मी आंसर। हाँ जी। माय क्वेश्चन कि हितई के हो कि रहे गाँव के छोरा छोरा आ कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो माननीय राजा अंकल जी। हाँ जी। लागे झूठ भाई चेहरा तोर बताओ। हाँ जी। लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी काहे भाई तारा काहे टेंशन हो काहे छाती फाटत तारा परिवार के हियो का अरविंद भैया परिवार मने तार प्रेमिका नानू हियो ना जी गर्लफ्रेंड नानू हियो ना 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 भौजाई उजाई लागल निका छुट्टी काटता आज भगिना को बुआ तो मत कह रडार पे ले ली तब तो बचबे ना तब तो हर पतो भइली नु लागे झूठ भइल अरे परतनिया ये गोरी अरे तक कहला
सराइल हा यही खातिर जियते हाँ जी अर्थ कहला सराइल हा ओढ़निया ये सवाल के बसमाइल तोरा दिलवा के गुलुआ रहे कि हवन जोखमी जिते प्रियंका के बसमाइल तहरा दिलवा के अंदर बिकिया होवे कि हवन जोखमी जितेंद्र देखो हम अंदाजे पर कहतनी पूछतनी हाँ जी कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी कौन सुगवा के बनलू सुगनिया ये गोरी केहू तो बतावे तारा से तो ना पूछब तो केहू के बन जाए एक घरे से सवाल बाएगो तारा से हाँ जी तू तो जखमी के बन जैतू तो हमार दिल गुदगुदा जाए हमनी के खुश हो जैती जा कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाकी गोलू राजा पूछता और तो कहां वाले दिल हा ओढ़निया